स्वागत हे मोर पकवान सीजी चैनल में। तो आज हमन बनाबो मुनगा बड़ी आलू भांटा के सब्जी। त हमन ह सबसे पहली बड़ी ला अच्छा से भूंज लेबो। फिर भूंजे के बाद हमन ला ओला प्लेट में रख लेना हे। फिर हमन ला डाल देना हे तेल। अब हमन डाल देबो राई और जीरा। फिर हमन डाल देबो लहसुन, मिर्ची डाल देबो, कच्चा मिर्ची और अब डाल देबो मेथी। अब मेथी ला अच्छा से भुंजान देना हे। एकदम सिंपल और सरल रेसिपी हरे। अब हमन डाल देबो पूरा सब्जी ला, मुनगा, आलू, भांटा ला। फिर ओला अच्छा से तल लेना हे, भूंजबो, अच्छा से फ्राई कर लेना हे सब्जी ला। हमर सब्जी भुंजा के हो चुके हे तैयार। अब हमन डाल देबो टमाटर। अब हमन ला टमाटर ला भी मिला लेना हे। सब्जी ला अच्छा से मिला लेबो ताकि टमाटर पूरा मिक्स हो जाए। अब एमे डाल देबो मिर्ची, लाल मिर्ची पाउडर। अब एमे डाल देबो धनिया, हल्दी पाउडर। फिर डाल देबो नमक स्वाद अनुसार। फिर ओला अच्छा से मिक्स करना हे। मसाला ला अच्छा से हमन ला भूंजना हे। वैसे चूल्हा के सब्जी तो खाए म बड़ टेस्टी लगथे। आप मन ला अच्छा लगथे कि नहीं, कमेंट करके जरूर बताहू। पानी थोड़ा से डाल के चम्मच चला लेबो। फिर डाल देबो पानी, थोड़ा थोड़ा डालना हे। फिर हमन डाल देना हे बड़ी, पानी डाले के बाद अब ओला अच्छा से डबकाना हे। डबके के बाद में हमर सब्जी बन के हो चुके हे तैयार। तो आप मन ला रेसिपी कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। चैनल ला लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो और शेयर कर दो।